अउ जा ना रे खेत कोती देख दुखा के आ जाबे रे। अई? खेत ला देखे ल नी लगही गा, पानी कांजी गिरे हे भारी। खेत जाल किथस का गा? हाँ ता गा, जा खेत ला देख दुखा के आबे। ले ठीक हे बाबू, जा। अरे पर हाँ। काय बाबू? लपरहा, लपरहा कहत रहिथस, लात रहिथस, टोपी नाम हे। अरे लपर लपर मारथे तेकर से लपरहा कहिथंव। काम के काज के दुश्मन अनाज के, जा धान ला कुटवा के आबे। हाँ, अब भैया ल कइसे नाम ल मस्त पुकारथस? तो बने असन काम करथे, तो बने असन पुकारथंव ओला। अउ तैं लपर लपर मारत रहिथस। ए, हाँ, जा, हाँ, जा, जा। 10 रुपया दे तो मैं खाई खा। खाई खाबे, धन गुटखा खाए बर हे? नहीं, खाई खा। हाँ? जा तो साले धान ला बेच, हाँ। धान ला बेचबे त आबे टिकट खा खाहूँ। हाँ, सोच बर जा कुटवा का। धान ला बेचा जात हूँ मैं। हाँ, ते जा ना, आबे बताहूँ। ए टुरा लपरहा, लपर लपर मारत रहिथे, बड़े टुरा देख, जब नहीं तब साले ल काम म चल देथे, लपर लपर, गुटखा खाली। चल ना बाबू, खाना खाबे। हाँ बेटी, हाँ, हाँ। अउ जादा झन चिल्लाए कर गा, उहू ला बिचारा, उहू तो करथे अपन पुरता। नहीं चिल्लाहूँ अभी बेटी, तो बाद में बिगड़ जाही। ले चल आवा बैठा। हाँ। चिल्लात रही बाबू साले ला। धान ला 15 रुपया दे। 15 रुपया म काबर देहां? मोर बाबू चिल्लाही। नहीं चिल्लावे ना, दे देना गा। नहीं चिल्लाही दादा। अइसे भी कुटवाबे त आधा हाथ निकल जाही। हाँ। हैं? त बेचहां तो कहत रहे हों। हाँ। ले हाव, दे देथंव 15 रुपया म। चल, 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 चल। हाँ। कुछु कहेच का गा? नहीं, कहीं नहीं कहे। हाँ। कइसे रे लपरहा? हैं? अतके रे, एक बोरी लेकर कि आधा बोरी ले, कहाँ करे धान ला रे? कहाँ बेचे हों गा? कइसे नहीं बेचे गा? हैं? कइसे नहीं बेचे? नहीं दिखत हे? नहीं तो बेचे हों बाबू। फिर लबारी मारत हे, हैं? नहीं बेचे हों गा। अरे बेचे हस, कतका में बेचे रे? 15 रुपया में बेचे हों। 15 रुपया में कतका कन के धान रिहिस हे? मैं नहीं जानों। साले 200-300 धान ला 15 रुपया बेचे जा रहे हैं, तो नहीं मिले खा बोला। अब जात हों मैं, नहीं रहों घर में। ओ, जा, जा। जात हों। कहाँ जाबे? खाए पी बर आबे त फेर रेंगबे। नहीं, अब घर में जात हों, जा। हाँ, देखा तो, हाँ, जा, जा। हाँ। साले ला बाबेच नहीं करों घर में। कहिथे बड़े हे नहीं दिखे, बड़े भैया हे, वो कुछु नहीं करे का। साले ला मोहिच मोहिच ला कहत रहिथे। कुछ ला मारत रहिथे, 10 रुपया बर घलो एक ठे साले ला हाथ फैला भाई। हाँ, बड़बड़ा जाथस एकदम टेंशन। कुछु नहीं यार, घर में बाबू 10 रुपया घलो मांगबे त मारत रहिथे। अउ बड़े भैया ला एक कन कुछु नहीं कहे। साले ला। कइसे तोर बड़े भाई एकदम हीरो टाइप के घूमथे, आते पीछे एकदम बनवाई पट्टू में घूमत हस। का करबे यार, पैसा च नहीं देना मोला बाबू ह। काबर नहीं दे? काबर नहीं दे? नहीं जानों मैं। ताप दिही। काम बूता नहीं करच के देथे, अब पूरा काम ला मैं करथंव घर के। हाँ, जतना तोर बड़े भाई के हिस्सा हे ना, उतना तोरो हक हवे ओमा। हाँ। हाँ। अउ तोर भाई ला तो एकदम जींस उंस लगा के घूमथे हस, तैं तो यहाँ पूरा एकदम चड्डी बनियान घूमथे। चड्डी बनियान में चलथे घूमथे। का करबे यार, भारी टेंशन हो गया हे मोला। अरे चल, हो गया, टेंशन न ले, हमन व्यवस्था रखे हन, तो हाँ, चल, ओकर अपन जाके चल फिर बताबो, चल। चल, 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 हाँ। ठाड़ दे यार। ले ना, निकाल ना गा। निकाल ना गा। अरे यार, ये का करत हो यार तुमन यार? अरे, कुछ नहीं है। दारू है। अरे भाई, मैं नहीं पियों यार। अरे रुक यार, अभी टेंशन हो जाही, टेंशन। नहीं, नहीं। टेंशन खत्म हो जाही। अरे भाई, मैं पीबे नहीं करों दारू, बीड़ी वीड़ी पी लेथों। भोंदू हवस गा तैं। अपन भाई ला नहीं देखथस? अरे भाई वही ला छोड़ भाई, मैं नहीं पिया, मोर भाई तो पूरा रईस करत हे यार एकदम, तैं तो 10-10 रुपया मांगत रहथस अपन पिताजी से, अउ इतना भड़क के चल देथस। नहीं, मोर बाबू घर ले निकाल दिही, मैं नहीं पिया भाई मैं। अरे तो तोला का, घर ले निकाले कि नहीं निकाले, ये बता। नहीं, मैं खुद निकले हूँ, निकले बर तो। अच्छा आदमी बना है कि नहीं? हाँ, बनना है। बनना है ना? हाँ, हाँ, तो ठीक है ना? ठीक है। एक पैक ले। अरे नहीं लगे भाई के भाई, सुन भाई। बाबू चिल्लाही। भाई, अपन घर में ना नौकर की तरह हस, नौकर की तरह। सोच तैं, नौकर हस, नौकर। का? मजा। अभी तो बता। तोर जग एक उपाय नहीं है, ठीक ना? अब तैं सोच का करबे, तोला का करना है। हाँ, पी जा, पी जा, और चाहे तो और बता, और ला के देत हूँ। अब ना। अब बड़ा। मैं को बनात हूँ और मस्त पी लेबे। हाँ। सोच अब, जतना भी तोर घर के धान वाला बेचथे, वो पैसा ला वो तोर बड़े भाई रखथे और तोर पापा रखथे, लेकिन तोला 1 रुपया नहीं देवय। हाँ। एक पैक अउ बना। मतलब बनाना। एखर ले अच्छा ते बांटा मांग ले। घर के ते बांटा मांग ले। बांटा मांग ले। राजा की तरह जीवे, टोपी, राजा की तरह। ले, एक पैक और मार लेता है। और बांटा, घर में जाके बांटा मांगबे, कहीं बांटा दे। टोपी, ए तैं का करत हस रे? मैं कुछू करंव, घर म तोर हक हे ना, ओतके मोरो हे, समझ गेस? कइसे करथे रे टोपी? हाँ, बड़े भाई नहीं दिखत रे, हाँ? मोला बांटा चाहिए बाबू। टोपी, आज तक के बाबू ले एक शब्द नहीं बोले, आज तो ओकर कॉलर ला पकड़ ले, चाहे। ए, ता धरे था। कइसे करत हव गा, हाँ? या तो ये रही, हमारे यहाँ का घुस। तो बहुत हो गया टोपी। कइसे, कइसे, कइसे करत हव गा, हाँ? कइसे? घुस। घुस। ए, का करत हस टोपी तैं, हाँ? मोला बांटा चाहिए, अउ तैं हमर बीच में मत आ, तब ज्यादा बेहतर हे। हव रे, तोला बांटा मिलही, लेकिन आज त मर गे बेटा मोर बर रे। हाँ, ठीक हे, मोला बांटा चाहिए, मतलब चाहिए। हाँ, हाँ। जोर लेबे चार झन रे, देहंव बांटा तोला मैं। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, हमन आप मन ला अपन ए नाटक के माध्यम से ए समझाना चाहत हन कि दूसरा के भड़कौनी म आके कि खुद के परिवार के साथ अइसना नहीं करना चाहिए। नहीं करना। जइसे कि मैं भड़के हंव, है ना, अइसना लड़ाई होहे, त अइसना नहीं करना चाहिए, ठीक हे? अउ बाकी ये दे हमर बाबूजी बोलही, कहा कुछू? अपन से बड़े के, भाई के, माँ बाप की इज्जत करना चाहिए, अतके शिक्षा देत हंव। त संगवारी हो, कोनो दारू ला फोकट म नइ पिलावय, कुछ न कुछ ओखर रीजन रहिथे। हाँ, सही बात हे गा। अब बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय अउ मया दया बनाए रखा, अउ एखर पार्ट 2 चाहिए त जल्दी जल्दी कमेंट करा, काबर पार्ट 2 बन गे हे, आप मन के कमेंट के इंतजार हे। बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़।